Happy birthday to you. Happy birthday, dear. Prayag queen. जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। आज हरे जे उठनी, यानी कि देव उठनी तिहार और देव उठनी एकादशी, जेठौनी तिहार और तुलसी विवाह। तो आप जम्मो संगवारी मन ला तुलसी विवाह के गाड़ा गाड़ा बधाई। और आज मोर माँ के बर्थडे घलो हरे संगवारी हो। तो अभी तो मैं फिलहाल माँ से नहीं मिला पाए हूँ, माँ काम करत रहिसे। तो अभी सब तरफ गन्ना दुकान लग गए हे। तो दिखात हूँ आप मन ला मार्केट के का माहौल है तेला। फटाका दुकान भी लगे हे। और आज कैसे मनाबो जेठौनी तिहार तेला। और अभी तो मैं फिलहाल जात हूँ कॉलेज, बस के अगोरा में खड़े रहूँ वगैरह। तो चलो मिलथन आप मन ला कॉलेज से आए के बाद। गन्ना, ये देखो, यहू कर बस के अगोरा में खड़े हैं, यहू कर गन्ना दुकान लगे हवे। संगवारी हो, देख सकते हो, पूरा बाजार लगे हे, एकरा गन्ना लगे हे और लगे हे, एकरा कांदा कोचई बेचावत हे, एकरा भी। जेठौनी नाच तो तैयारी चालू हो गई। आज के दिन चूना वाला रंगोली बनाथे ना, तो एकरा बनत हे। ये देखो, कुछ ऐसे। और उसके बिन कहीं। तो मैं खुद नहीं कहा था। एकरा झारा बरा कहीं कुछ बनत हे, ओकर अउ बन चुके हे। चलो दिखात हूँ आप मन ला। देखो लक्ष्मी पाँव, एकरा कांदा वांदा बने हे ना, और बोइर, ए झारा, ए भाटा, ए कांदा, ए बोइर, आंवला, अउ ए हरे गन्ना, और ये कोठी जेमे है ना, तो ऐसे बनाथे आज के दिन गन्ना आगे पूजा। दीदी, साक्षी दीदी ह घलो बनात हवे, सिखा दे हों एला, जैसे बनाबे कहिके त। ये देखो, बनात हे, बने दिखत हे चुक ले। तभे कहा, "इतना अच्छा डिजाइन तेरे को कैसे आ गया?" ऐसे करके। ये दे मोबाइल में देख के बनात हे करा। चलो कोई नहीं, सीखबे, सीखबे। धन वाला, प्लस प्लस वाला हमर घर हर साल बनथे, प्लस प्लस करके जोड़े वाला ना माँ। के ठन प्लस बनाथे? चार चार। संगवारी हो, एकरा देखो, साक्षी ह ओकर एक ठन फूल बनाथे। देखो कतना सुंदर बने हे एकरा तोरण वाला डिजाइन, एकरा एक ठन। के दिन चाउर पिसान के ना दिया बनाथे, दिया बना के पूजा करथे, एला चढ़ाथे। दिया फरा। दिया फरा। अउ ओला खाथन भी हमन ना माँ, दिया खाए वाला दिन। तो देखो, एकरा अभी चावल आटा के दिया बनाथे। एकरा ना कांदा, ये देखो कांदा, लाल कांदा, अउ ये कोचई, कांदा कोचई उबला गे हे, ये देखो। अउ एमे ना सिंघाड़ा उबला संगवारी हो अभी। सीटी बना दे, सीटी बना दे। ऐसे सिंघाड़ा ल कच्चा खाना चाहिए, लेकिन आज के दिन उबाल के खाथे। तो एकरा सिंघाड़ा उबला चढ़ाए बर ये चना भाजी, ये गेंदा फूल कितना सुंदर दिखत हे, एक नंबर ना। अउ ये बोइर, लाल भाजी, अउ ये भाटा। अब एमे जाही नमक, काबर के अभी बनने वाला है गरम गरम भजिया। देखो, मिर्ची ना पहली तल दे हन, ओकर बाद ना एकर मिर्ची भजिया बने। ऐसे बनाबे ना तो ज़्यादा टेस्टी लगथे, है ना माँ? इसने पहली तल लो मिर्ची ला, ओकर बाद एकर भजिया बनाओ जी, एक नंबर लगथे, फिर दिल खुश हो जाथे। तो एकरा कांदा कोचई, सिंघाड़ा भी उबल चुके हे, देख सकते हो संगवारी हो, मोर फेवरेट है सिंघाड़ा ह, तो बने लागथे उबले वाला सिंघाड़ा। तो चलो भजिया बना लेथन पहली, तान मिलथों। गरम गरम सेवई, दूध ला पूरा सोख देथे यार सेवई मन ह। इतना कन दूध डाले रहे हों, पूरा सोख दिस। फेंटबे ना तब मस्त बनथे, तेकर सेती अच्छा से फेंट लेथे एला, देख लो। अब मिर्चा भजिया ल एमे डुबो के तलहूँ मैं ह। चलो। मिर्चा भजिया डुबो के। ए, सॉरी, मिर्चा डुबो के तलहूँ, तान मिर्चा भजिया बनी। चलो, तेल भी एकर संगवारी हो, वही पूड़ी, बड़ा, भजिया, अउ का सब हो गे, तहन पूजा करबो, पूजा के तैयारी हो गे, फिर पूजा करबो, तहन मिलबो आप मन ला। भुर्री उर्री जलाथे, उसने करबो तो मजा आही, त आप मन बने रहो वीडियो में, ठीक है। धर के बैठ गे हे, मतलब पूजा करे बर। आज चुटुक ले दिखत भौजी। क्या? चुटुक ले। चुटुक ले? मतलब? जब तक ना तिहार मन में दिया धर के फोटो नहीं खिंचाबे, त का फोटो खिंचाबे? पूरा सीजन दिवाली के हे ना संगवारी हो, तो दिवाली तिहार मन में बिना दिया धरे तेहा अगर फोटो खिंचा ले, तो तिहार नहीं मनास। तो मन ला देवउठनी एकादशी जेठौनी तिहार के तुलसी बिहाव के गाड़ा गाड़ा बधाई हो एक बार फिर से। ठीक है संगवारी हो, तो अभी पूजा करथन। चलो, पूजा के बेरा हो गे, तो पहले आप पूजा पाठ कर लेथन। चलो, चलो, दिया जल गे संगवारी हो, अब एला मढ़ा देथन सब जगह। सबसे पहली चावल के डिब्बा में। देखो संगवारी, पूजा करत हे एकरा माँ ह, तो तुलसी महारानी ला, आज तुलसी बिहाव है ना, तो ओकर श्रृंगार करथे ना, तो श्रृंगार सामान चढ़ाइस हे ओकरा, अउ चुन्नी ओढ़ाइस हे तुलसी महारानी ला एकरा, देख सकथो। ये देखो पूजा के सामान सब, गेंदा फूल, बोइर, कांदा, कोचई। तो आज बर्थडे मोर माँ के, हैप्पी बर्थडे विश कर दहा। गन्ना खाबो संगवारी हो, मजा आही। ये देखो, प्रथम पूजनीय गौरा गौरी। आज के दिन गरीब मन ला दान करे जाथे बोलथे। ओ, एले। रुक ना। मैं खुश रहो, खुश रहो। गरम है रे? सदा खुश रहो। देखो संगवारी हो, कैसे चबला। कितना भोली है, पता है आप मन ला? ये इतना भोली है कि ऐसे मार दे तो वो कुछ नहीं कर। एला ना खात रही, वैसे खात खात ला नहीं मारे, सॉरी। बट बीच में अमचूर पाउडर नहीं डाले हैं। हिन देस नहीं, भर देस नहीं फारम। ने सजत हे, एक कन लिपस्टिक विपस्टिक लगात हे, तो एला तैयार होवन देथन। ये तैयार हो काही, चलो हमन केक काटबो, ठीक है। देखे मन ला कॉम्प्लीमेंट करत तेला। जय जोहार संगवारी हो, इसे कि कमेंट करत हे भारी मन, मोर भाई के दोस्त हे मन ह। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear. मैं हाथ कचरा के डब्बा निकले रहे हूँ। वही, वही, वही। देखूंगा। हाँ, तो शहर में। ये देखो संगवारी, केक कटिंग हो गे। अउ एमन सब फ्यूचर के हीरो एमन हा। खिलाते में छूट हुआ है ना? देखो, बर्थडे गर्ल ला खुद उपास हे तो ओला त नहीं खवा सकन। बर्थडे गर्ल नहीं, बर्थडे वुमेन, बर्थडे लेडी। चलो सेल्फी लेबो रे। दे, हमर माँ के सहेली अब्बड़ देर में ही सबे। ले तोर सहेली ल केक खवा दे। आ ना यार, काकर फोन में बने सेल्फी आथे। चल दे रे। ए दे, गोलू। त संगवारी हो, देखो, मना रहे हैं हमर माँ के बर्थडे। त आज के वीडियो बस अतके धुरिहा रखथन। एला हैप्पी बर्थडे बोल दू कमेंट में। ये देखो, त फेर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए हैप्पी बर्थडे, हैप्पी जेठौनी, जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलो न ता। संगवारी हो, एकरा रात में ना पूजा पाठ सब चीज करे के बाद रात में भुर्री तापथे, तो एकरा हमन वही करत हन। ऐसे आगी के चार भांवर नहीं, सात भांवर ऐसे घूमथे, तो वैसने घूमथन। तो एकरा तुलसी बिहाव है ना, तो बिहाव में तो सात भांवर घूमथे ना, तो वैसे ही हमन करत हन। आप मन करथो कि नहीं, आप मन साइड तेला कमेंट करके बताओ मोला, ठीक है। नहाथे संगवारी हो, ताकि आज एकदम आगी के तीर में एकदम मस्त लागथे चार के दिन में। पहली के मन अब्बड़ ना आगी सेके इसने गोरसिंग बार बार के, अब तो गर्मी ज्यादा रहथे, ठंड कम। हाँ, अब तो पहली असन ठंड भी नहीं रहे। और रहिथे भी तो आजकल के मन कहाँ आगी तापथे, गाँव के मन बस तापथे, त हमन तो तापत हन संगवारी, आप मन तापे हो कि नहीं तेला कमेंट करके बताओ, ठीक है, मिलथन, बाय।